निरंकार धरती छे, आकाश छे, पवन छे, पाणी छे, चांदा छे, सूर्या छे, जगत ज्योती कोई छेनी रे। फेर पण जे टाइमेन भगवानेर आवतो, घोर पडो भगवानेर ना। घोर पडो भगवान रे नाम। या रूपा देव लेडो दाना, या करा रे तोरे दो, करा रे, आओ। हा, जना भगवान सोचे लागो, अब लागो जरूरी अवतार केरो लेणो। आणि जगत अवतार करे सर्व धरती पर। पण तू धरती पर जाणो करतानी अवतार लेणो आणि रूप केरो देखाणो के लागो, रूप केरो। हा, विष्णु देव आयो तारे जलमेना विष्णु। विष्णु देव आयो तारे जलमेना विष्णु। अरे वा, अरे वा। हे विष्णु देवराय वे जरा वेला। भगवान विष्णुरो रूप लेलदो। वा, वा। विराट पुरुष विष्णुरो रूप लेलदो। लेताणी उन भगवान। आणि अवतार लेन आवगो, अवतार लेन। आ सोचे लागो तारा वो रे मावेला। भगवान सदाशिव विष्णुरो रूप लेलदो। वा, वा। विष्णु भगवान अवतार लेताणी न हुबर वेगो। चारी वडी देखो अंधारो, अंधारेर माई अवतार वेरो। आहा। जे टाइमेन अक्षरवाणी का जो रंग छे, रूप छेनी। अरे वा, वा। आणि वो आवाजे बोले लागा, आवाजे ना। बोले लागी रा विष्णु देवा। सदाशिवेर रूप अवतार तो लेलदो। लेलदो, लेलदो। आशीर्वाणी केला की बेटा विष्णु। हा। अब तू अवतार लिदो छी, तारे हातेती हनु काम वेनी रे। वा, वा, तू काई करू लागी? भगवान विराट विष्णु अलग, महाविष्णु अलग, वा, आणि आल विष्णु अलग। आहा। तो केला विराट विष्णुर तपस्या करणो। आहा, ओरे नामेरो ध्यान करणो। आणि वो भगवानेन बला लेणो, भगवानेन। पण तू भगवानेन बला लेणो कताने आशीर्वाणी केते खमात। वा, वा, वा। आणि वो आशीर्वाणी सांभळेताणी भगवान विष्णु तपस्या करे बेसगो, तपस्या करे ना। आहा। प्रत्यक्ष वेवाळो छ। वा, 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 वा। आंग काई केवाळो छ, आंग काम काई करेवाळो छ, आंग देखते जाया। हा, हा। आपणे 10, 15, 15, 20 मिनिटेरो कार्यक्रम छ। वा, वा। सज्जनो, हा, हा। ये जागेर माई। वा, वा। ये खडे बीजा काव रे? हा, वा। कारण फरी ये जागेर पर आयेवाळ काव। हा, हा। ओनच कच अंडज खानी 21 लक्ष, पिंडज खानी 21 लक्ष, जलज खानी 21 लक्ष। हाय, 84 लक्ष योनी। 84 योनी फेरा फरन कडी जन्म मानव आछो मळो छ करताने केन। वा। येर माई आछो काम कर लेणो, आछो काम। हा, हा। करताने मारे केन छ बापू। वा, वा, वा। अबे नौजवानेर। हा, वा। काई केन छ? हा, हा। काशी जाओ। तीर्थ जाओ। मथुरा जाओ। कान प्रयाग जाओ। तिरुपतीन जाओ। वा, वा, वा। कत्ती जाओ, जगतेर माई भाटारो देव कनाई बोलेवाळो छेनी। बोलेवाळो छेनी। एपणी घरेर माई सक्का दिलो छ रे, याडी बापेन भूल दे रे छा। हा, वा। आणि काशी तीर्थ जारे छा, काशी तीर्थ। हा, हा। देख भाटारो देव बोलेनी। याडी बापेन तम तो भूलेनी, भाटारो देव बोलेनी। याडी, ए बापू भाटारो देव बोलेनी। भाटारो देव बोलेनी। याडी बापेन तम तो भूलेनी रे। हा, हा। भाटारो देव सारी रात वात करा, वात करिये करे। हा, हा, ओकू करिये। भाटारो देव। वा रे वा। वात करिये काई? निर्जीव वेताई भाटा। निर्जीव भाटा वात कोनी करिये। वा, वा, वा। काशी तीर्थ जाओ, चारी धाम हिंडिया, जगतेर माई चाव जको देखी आयो। देखी आयो पण। ए पण कुणसी देव बोलेवाळा छेनी, जगतेर माई चाव जको मळ जाय रे। पण। याडी बाप जको चीज घण मोट ये मळेवाळा छेनी, ये मोट। वा, वा। याडी बापा रे पूना मळेनी। याडी आणि बाप बेटा सारू मेहनत किदे। मेहनत किदे। याडी आणि बाप बेटा सारू मेहनत किदे, 30 रुपया। हवा, हवा। कोनी करतानी, खर्चा करतानी बेटान साली शिकाय। वा, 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 वा। याडी बाप मेहनत किदे, कुली किदे, 30 रुपया खर्च करे बेटान साली बेटान शिकाय। साली शिकाय। हवा। बोडी बेटा सिटीर मा। आणि याडी बाप कोटा मा। बोडी आणि बेटा सिटी मा। वा, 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 वा। याडी? याडी बाप कोटा मा। कवड्या न्याय छे देखो रे। हा, हा। याडी बापेर ओज हातेती सेवा करो। वा, वा, वा। याडी बापेर ओज हातेती सेवा करो, तमार जन्म पवित्र वे जाव रे। हा, वा। तू एक केरो ती याडी बापेर सेवा करणो। हा, हा, याडी बापेर सेवा करो, जन्म पवित्र वे जाव रे। हा, वा। सोने सरीकी तांडे थोड जाणू रे। चालू वेगो या रे। हा। सांभळी काय माता, म याडी आणि बापेर सेवा करो, जन्म पवित्र वे जाव केरो छो। तारच वात म केरो छो, याडी बापेर सेवा करो, वात तार खर्च पण सोने सरीकी तांडे वर थोड जाणू रे। याडी आणि बापेर काशी ले जाव, तमारो जन्म कोनी, कुळी कुळी पवित्र वे जास। आणि येनु जर लेगे, तांडे जर लेगे तो कुळी कुळी पवित्र वेनी। तांडरी छकेताणी बाटी खारे आपण, तांडरी छकेताणी तांडो तांडो भजन बोले, तांडरी छकेताणी आपण हिंडरे। वा। तांडरी छकेताणी ढोल सपाटा में हिंडरे। निका तांडरी न रेती। तार याडी बाप काय साथ निभावल सकत। हा, हा। हा। कोनी आई केरो। जन्मेर साथ निभावल तांडरी। कोनी आई केरो तो ठीक छ बेटा आई। ई वतराज कामेरो, येर काम काई छ, उठ परबातीर मार बाईर साडो झंपर धोयवाळो छ बेटा आई। लबाड कधी आई? ई लबाड कधी? कशे लबाड क्यों रे? झंपर झिगला धोवाळ हम लोक का रे? पछ? तांडरी सेवा करो तो जगतेम देव मळच। ए, याडी आणि बापेर सेवा करो, तीर्थ काशी वच रे। कोण कच? हा, पूछो। तू केची ढेर। आजकाल बाई मनक्या छकेताणी तमने कत कत दिल्ली आग्रा हिंडाडरी। हा, हा। बाई मनक्या छकेताणी बाटी मळी, बाई मनक्या जर नाही तो। सांज घरेम आयेरो सकट तमने नक्की बंधन छ। कोण? हा। ए वेंडा। याडी बाप काल तन जन्म दिने चले गे। ए सांभळ। हा, वा। आताच उदाहरण केला। हा, हा। नानक्या सोबत तो। हा। नानक्या सोबत तो 5 ती 6 साल पडगे। पडगे। बस मन एक दाड संडास आवगी, मारी याडीन को या। हा। या। हा। मन संडास आवगी कला, बेटा रोडे पर जो की। याडी की? याडी पर जो की ना, रोडे पर जातानी संडास करिया, दादानी दरवाजे माई उबर गो। हा। मारी याडी खाणो खाईन बेटी वेरी। हा। याडीन क्यो या। वा रे वा। या, म संडास करिया कला। हा, हा। बस स्वतः मारी याडी खातो ठाम पर सरका आई। हा। लोटा पाणी येतानी मारो पुंड धोतानी मन चोडना झिगला पेरातानी चार लोकुर माई हाव हाव को पेराई बेटा मा। हा, वा, पण तबे तांडरी हाव हाव करारी बस अशीच जग बुडा पडेर माई तू बुडो वेगो, तांडरी आतानी तार पुंड धोतानी हाव हाव केराई करन काळ बेका। होवच। धोवच बापू, पण सुतो जर माटी आय तो धोवच। ओजमा दी तीन नाईन्टी पिलेन आयन पडती जिम तिम करतो तो काई धोव? तमासरी पिलेन भीतेन हुबो रखाण जा, अबेरी बाई वळा पै भात्या मेले मी। शेजारो। हा, 1.5 HP motor चालू करणार, सारी ऊपर ते हेड लगो धोई बरं पुरा। सोने महाराजा, बापू चांदी महाराजा। मळ जाय, चांदी मळ जाय रे। वा। मळे कोनी सजन याडी बाप। वो हाई गेरे को।